एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे भारत अपने राश्ट्री झंडे दी अनादरी गी बर्दाश्त नेईं करोग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर नमीं दिल्ली च केंद्री अन्वेषण ब्यूरो दे हीरक जयंती समारोह दा उद्घाटन करङन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे असें सारें गी किट्ठे रलियै उनें बहादुर सैनिकें दे मजबूत भारत आले सुखने गी साकार करने लेई कम्म करना लोड़चदा, जिनें मुल्ख आस्तै अपना सब किश बलिदान करी दित्ता। ते डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे 18 ब'रें दी उमरी पार करा करदे नमें मतदाता मोदी युग दे बच्चे न ते एह् उंदी सब्भनें शा बड्डी खुशकिस्मती ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। विदेश मंत्री एस जयशंकर होरें बाह्रले मुल्खें थमां सरगर्म खालिस्तानी अलगाववादिएं गी सख्त चेतावनी दित्ती ऐ। उत्तरी कर्नाटक दे धारवाड़ च मन्ने परमन्ने दे शैहरदारें कन्नै गल्लबात करदे होई विदेश मंत्री होरें आखेआ जे भारत अपने राश्ट्री झंडे दी अनादरी कदें बी बर्दाश्त नेईं करोग। उनें आखेआ जे खालिस्तानिएं ते अंग्रेजें गी एह् संदेस दित्ता गेआ ऐ, जेकर कोई साढ़े राश्ट्री झंडे दी अनादरी करने दी कोशश करदा ऐ तां अस इक बड्डा झंडा लाइयै उसगी परता दिन्ने आं। उनें दस्सेआ जे दुनिया भरै च अलगाववादी खालिस्तानी आंदोलन साढ़े गुआंढिएं दे हितें दी सेवा करने आह्ले लोकें दे इक बड़े लौह्के जनेह् समूह दी करतूत ऐ। उनें इस गल्लै पर जोर दिंदे होई आखेआ जे एह् सब्भनें मुल्खें दी जिम्मेदारी ऐ जे ओह् साढ़े राजदूती दफ्तरें ते राजनयिकें गी सुरक्षा प्रदान करन, जिआं भारत च कीती जंदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज नमीं दिल्ली च केंद्री अन्वेषण ब्यूरो दे हीरक जयंती समारोह दा उद्घाटन करङन। इस मौके पर प्रधानमंत्री होर सीबीआई दे सर्वश्रेष्ठ जांच अधिकारिएं गी उंदी टकोह्दी ते बेहतरीन सेवा आस्तै राष्ट्रपति पुलस पदक ते सुन्ने दा तगमा देइयै सम्मानित करङन। प्रधानमंत्री होर शिलांग, पुणे ते नागपुर च सीबीआई दे नमें बनाए गेदे दफ्तर परिसरें दा बी उद्घाटन करङन। ओह् केंद्री जांच ब्यूरो दी हीरक जयंती दे सरबंधै च डाक टिकट ते यादगारी सिक्का बी जारी करङन ते कन्नै ट्विटर हैंडल दी शुरुआत बी करङन। सीबीआई दी स्थापना ब'रे 1963 च गृह मंत्रालय दे प्रस्ताव दे राएं कीती गेई ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो पासेआ परतियै इस्तेमाल होने आह्ले प्रक्षेपण यान दी आपूं अपने आप लैंडिंग सरबंधी मिशन दी कामयाबी पर खुशी जाह्र कीती ऐ। इसी डीआरडीओ ते भारती वायुसेना दी मदाद कन्नै कामयाब बनाया गेआ ऐ। एह् परीक्षण कर्नाटक दे चित्रदुर्ग परीक्षण रेंज च कीता गेआ। इसरो पासेआ कीते गेदे ट्वीट उप्पर प्रतिक्रिया दिंदे होई प्रधानमंत्री होरें इसी किट्ठे रलियै कम्म करने दी बेहतरीन मिसाल दस्सेआ। उनें गलाया जे इस कामयाबी नै भारत गी परतियै इस्तेमाल होने आह्ले प्रक्षेपण यान आह्ले सुखने दे होर नेड़े पजाई दित्ता ऐ। आकाशवाणी पासेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस अप्रैल म्हीने 100 एपिसोड पूरे होई जाने दे सरबंधै च चलाई जा'रदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे पासेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उनें दुनिया भरै दे मुल्खें गी आतंकवाद दे खतरे खलाफ इकजुट होने दी गल्ल आखी ही। उनें आखेआ हा जे भारत केईं ब'रें थमां आतंकवाद खलाफ लड़ाई लड़ा करदा ऐ। कुछ वर्ष पहले भारत जब दुनिया के सामने आतंकवाद की चर्चा करता था, आतंकवाद से भयंकर संकट की चर्चा करता था, तो दुनिया के बहुत लोग थे जो इसको गंभीरता से लेने के लिए तैयार नहीं थे। लेकिन जब आज आतंकवाद उनके अपने दरवाजों पर दस्तक दे रहा है, तब दुनिया की हर सरकार, मानवतावाद में विश्वास करने वाले, लोकतंत्र में भरोसा करने वाली सरकारें आतंकवाद को एक बहुत बड़ी चुनौती के रूप में देख रहे हैं। आतंकवाद ने विश्व की मानवता को ललकारा है। आतंकवाद ने मानवतावाद को चुनौती दी है। वो मानवीय शक्तियों को नष्ट करने पर तुला हुआ है और इसलिए अब सिर्फ भारत ही नहीं, विश्व की सभी मानवतावादी शक्तियों को एकजुट होकर आतंकवाद को पराजित करके ही रहना होगा। भारती जनता पार्टी दी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकारै जम्मू कश्मीर च शांति, रमानदारी, विकास ते प्रगति दा नमां दौर रंभेआ ऐ। राज्यसभा सांसद गुलाम अली खटाना होरें गलाया जे पैह्ली आह्ली सरकारें, जिंदे च कांग्रेस, नेशनल कांफ्रेंस ते पीडीपी शामल न, नै लोकें दी अनदिक्खी कीती ऐ। इनें पार्टियें लोकें दे हक्क नेईं दित्ते ते विकास लेई माली इख्तयारें गी बी उंदे लेई इस्तेमाल नेईं होन दित्ता। एह् गल्ल राज्यसभा सांसद होरें कठुआ दे तरफ सांझी ग्रां च नमीं त्यार कीती गेदी सिड़क दी शुरुआत करने मगरा किट्ठ गी संबोधित करदे होई आखी। उनें गलाया जे पैह्ले आह्ले राज्य जम्मू कश्मीर दे विकास लेई दित्ते गेदे पैसे गी कांग्रेस, नेशनल कांफ्रेंस ते पीडीपी ने लुट्टेआ, पर केंद्र च बीजेपी दी अगुवाई आह्ली सरकारै दफा 370 ते 35ए गी हटाई दित्ता, जेह्दे करी इनें लोकें गी अपनी मर्जी चलाने दा मौका हासल होंदा हा। कारगिल युद्ध दे नायक ते वीर चक्र कन्नै सम्मानित सूबेदार सेवांग मुरोप हुंदी कल रातीं लेह दे नेड़े इक सिड़क हादसे च मौत होई गेई। अधिकारिक सूत्रें मुजब, फौज दी फायर एंड फ्यूरी कोर दे कमांडर लेफ्टिनेंट जनरल रशिम बाली होरें उंदी कारगिल युद्ध दे नायक हुंदी मौती पर बसोस जाहर कीता ऐ। लेफ्टिनेंट जनरल बाली होरें उंदे परोआर कन्नै मलाटी करियै भारती फौज दी तरफा इस नुकसान पर दुख ते बसोस जताया। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू, जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट वेलफेयर दे सहयोग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। श्रोताओ, अज्जै दा सवाल ऐ, भारतीय स्वतंत्रता संग्राम दे पैह्ले सेनानी मंगल पांडे हुंदा कोर्ट मार्शल कदूं कीता गेआ ते कदूं उ'नेंगी फांसी देइयै शहीद करी दित्ता गेआ हा? एह्दा जवाब तुस साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे ओ। श्रोताओ, स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा पर्ची राहें ताल करियै त्रै जेतू घोशत कीते जाङन, जिंदे नाएं दा ऐलान कल साढ़े इस्सै बुलेटिन च कीता जाग। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें उत्तर प्रदेश दे गाजियाबाद च महावीर चक्र कन्नै सम्मानित मेजर ए त्यागी हुंदी प्रतिमा थमां पत्ता गोआड़ेआ। 1965 आह्ली लड़ाई दे योद्धा गी श्रद्धांजलि भेंट करदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे मुल्ख मेजर त्यागी हुंदे सर्वोच्च बलिदान, उंदी दलेरी ते बहादुरी दा म्हेशां कर्जदार रौह्ग। उनें आखेआ जे अमृत काल आह्ले इस समें च असेंगी साढ़े बहादुर सैनिकें दे सुखने, जिनें मुल्ख लेई अपना सब किश न्यौछावर करी दित्ता ते बलिदान करी दित्ता, उंदे सुखने गी साकार करने लेई कम्म करना चाहिदा। उनें आखेआ जे मेजर त्यागी होरें गी स्हेई ते बनकदी श्रद्धांजलि होग राष्ट्र पैह्ले आह्ली भावना कन्नै शांति ते विकास आह्ली रफ्तार गी बधाना। उनें आखेआ जे नमीं पीढ़ी गी अपने ऐसे बहादुर सैनिकें बारै जरूर दस्सेआ जाना चाहिदा। केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जेह्ड़े बच्चे 18 ब'रे दे होए न ते पैह्ली बारी वोट करने दे हकदार बने न, ओह् मोदी युग दी संतान न ते एह् उंदे आस्तै बड़ी बड्डी खुशकिस्मती ऐ ते आशीर्वाद ऐ। एह् पैह्ली बारी मतदाता बने दे बच्चें दे किट्ठे गी उत्तर प्रदेश च संबोधित करदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे नमें युवा मतदाताएं गी अपने वोट दा इस्तेमाल करने दा मौका हासल होग। भारत मौकें कन्नै भरोचे दा मुल्ख ऐ। पैह्ले केईं सारे युवा बाह्रले मुल्खें च उठी जंदे हे की जे उंदे आस्तै इत्थै बेहतर मौके उपलब्ध नेईं हे। उनें गलाया जे हून बड़ा मता बदलाव आया ऐ ते भारत दे युवा हून मानै कन्नै अग्गें दिक्खा करदे न। ओह् जेह्ड़े बाह्र चली गे न, ओह् बी वापस परतोने आह्ली भेठा दिक्खा करदे न की जे उनेंगी बी मुल्ख च मौके नजरी आवा करदे न। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अपने निर्वाचन हलके दे प्रतिनिधिएं कन्नै इक आनलाइन सत्र लोआइयै बक्ख-बक्ख मामलें पर उंदियां प्रतिक्रियां हासल कीतियां। इनें प्रतिनिधिएं च रामबन थमां भारतीय जनता पार्टी दे जिला औह्देदार ते उधमपुर थमां भारतीय जनता युवा मोर्चा दे सदस्य शामिल हे। उंदे थमां जेह्ड़े मामलें पर प्रतिक्रियां लैतियां गेइयां, उंदे च विकास कम्में च हासल प्रगति, पार्टी दे कार्यक्रमें दी अमलावरी ते आम जनता दे रौं सरबंधी मामले शामिल हे। रामबन दी टीम कन्नै गल्लबात दौरान रामबन दे डिप्टी कमिशनर होर बी आनलाइन मौजूद रेह्, जिनें जिले कन्नै सरबंधत मामलें पर परते दित्ते। डाक्टर सिंह होरें इस मौके जानकारी दित्ती गेई जे ओह् इस म्हीने दी 11 तरीक गी रामबन च मौजूद रौह्ङन, जित्थै सड़क ट्रांसपोर्ट ते जरनैली सिड़कें सरबंधी केंद्री मंत्री नितिन गडकरी होर बनिहाल ते रामबन बश्कार राश्ट्री जरनैली सिड़क दे नमें हिस्से दा निरीक्षण करने लेई जिले दे दौरे पर औङन। तोआईं उधमपुर दी टीम कन्नै गल्लबात करदे होई मंत्री होरें आखेआ जे बड़ी तौले इक स्टार्टअप प्रदर्शनी दा आयोजन कीता जाग तां जे नौजवानें गी रोजगार दे नमें मौके बारै जागरूक बनाने दे कन्नो-कन्नी सरकारी नौकरियें पिच्छे द्रौड़ने दी मानसिकता गी बदलेआ जाई सकै। डाक्टर सिंह होरें आखेआ जे भारतीय जनता युवा मोर्चा ते किसान मोर्चा दे सदस्यें गी अग्गे आइयै अपने जिले च अरोमा मिश्रण ते लैवेंडर दी खेती गी बढ़ावा देना लोड़चदा, की जे डोडा ते रियासी जिलें च इंदी मदद कन्नै नौजवानें गी रोजगार दे बड़े बधिया मौके हासल होआ करदे न। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर थमां कोविड-19 दे 19 मामले सामने आए न। इंदे च जम्मू खित्ते थमां इक ते 18 कश्मीर खित्ते थमां हे। सरकार आसेआ जारी कोविड बुलेटिन मुजब कोविड-19 थमां ग्रस्त दो मरीज बल होए न। इंदे चा इक जम्मू खित्ते थमां ते इक कश्मीर खित्ते थमां हा। पिछले 24 घैंटे दौरान कोविड दे 2000 थमां बद्ध नमूने दी जांच कीती गेई। इसलै प्रदेश च 148 सक्रिय मामले न। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।